अथ अष्टादशोऽध्यायः। हरिः ओं। बाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसीतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे धर्म च मेऽङ्गानि च मे स्थीनि च मे परुगुखि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे यज्ञेन कल्पन्ताम्। ज्यैष्ठ्यं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे म्भश्च मे झेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रधिमा च मे वरेहिमा च मे द्राघिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिख्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम्। ऋतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नाम यच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदिनं च मे यज्ञेन कल्पन्ताम्। जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे शीलं च मे लयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे जशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। ऊर्ध् च मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म औद्भिद्यं च मे यज्ञेन कल्पन्ताम्। रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कुयवं च मे क्षितं च मेऽन्नं च मे क्षुच्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथ्यं च मरिद्धं च मरिद्धिश्च मे क्लृतं च मे क्लृतिश्च मे महतिश्च मे सुमतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सीकदाश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे सीसं च मे त्रपु च मे यज्ञेन कल्पन्ताम्। अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म ओखदयश्च मे कृष्टपच्याश्च मे कृष्टपच्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मेऽर्थश्च म एमश्च म इत्या च मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्। अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्।
मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् पृथिवी च म इन्द्रश्च मेऽन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्गुषुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धीपतिश्च म उपाग्गुषुश्च मेऽन्तर्जामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे यज्ञेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निःकैवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पात्नीवतश्च मे हारियोजनश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सृचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे दिखवणे च मे पूतभृच्च म आधवनीयश्च मे भेदिश्च मे बरिश्च मे ववृधश्च मे स्वगाकारश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्यौश्च मेऽङ्गुलयः शक्वरयो दिशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् व्रतं च म ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्टिवे बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे विंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् चतुस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मेष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे खट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मेष्टाचत्वारिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे द्वितीयवाच्च मे द्वितीयौही च मे पञ्चाविश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्जवाच्च मे तुर्जौही च मे यज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाच्च मे पष्ठौही च म उक्षा च मे वशा च म रेखपश्च मे वेहच्च मे नड्वांश्च मे धेनुश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहान्ने मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगूषिणाय स्वाहा विनगूषिण अन्त्यायनाय स्वाहन्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्तेरान्मित्राय जन्तासि जमन ऊर्जे त्वा वृष्ट्यै त्वा प्रजानान् त्वाधिपत्याय
आयुर्जज्ञेन कल्पतां प्राणो जज्ञेन कल्पतां चक्षुर्जज्ञेन कल्पताग्श्रोत्रं जज्ञेन कल्पतां भाग्यज्ञेन कल्पतां मनो जज्ञेन कल्पतामात्मा जज्ञेन कल्पतां ब्रह्म जज्ञेन कल्पतां ज्योतिर्जज्ञेन कल्पताग्स्वरजज्ञेन कल्पतां पृष्ठं जज्ञेन कल्पतां जज्ञो जज्ञेन कल्पतां स्तोमश्च जजुश्च ऋक्च साम च बृहच्च रथन्तरञ्च स्वर्देवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूम भेट् स्वाहा वाजस्यनुप्रसवे मातरं महीमदितिन्नाम वचसा करामहे जस्यामिदं विश्वं भुवनमाविवेश तस्यान्नो देवः सविता धर्मसाविखद विश्वे अद्य मरुतो विश्व ऊती विश्वे भवन्त्वग्नयः समिद्धाः विश्वे नो देवा अवसागमन्तु विश्वमस्तु द्रविणं वाजो अस्मे वाजो नः सप्त प्रदिशश्च तसरो वापरावतः वाजो नो विश्वैर्देवैर्धनसाता विहावतु वाजो नो अद्य प्रसुवातिदानं वाजो देवां ऋतुभिः कल्पयाति वाजो हिमा सर्ववीरं जजान विश्वा आशावाजपदृजयेयम् वाजः पुरस्तादुतमध्यतो नो वाजो देवान् हविषा वर्धयाति वाजो हिमा सर्ववीरं चकार सर्व आशावाजपतिर्भवेयम् सम्मा सृजामि पयसा पृथिव्याः सम्मा सृजाम्यद्भिरोखधीभिः सोऽहं वाजग्वूसनेयमग्ने पयः पृथिव्यां पय ओखधीकुपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्दुमज्जम् देवस्य तवा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां सरस्वत्यै वाचो जन्तुर्जन्त्रेणाग्नेः साम्राज्येनाभिषिञ्चामि ऋताखाड्ऋतधामाग्निर्गन्धर्वस्तस्यौखदयोऽप्सरसो मुदो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा सगूहितो विश्वसामा सूर्यो गन्धर्वस्तस्य मरीचयोऽप्सरस आयुवो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा सुखुम्नः सूर्यरश्मिश्चन्द्रमा गन्धर्वस्तस्य नक्षत्राण्यप्सरसो भेकुरयो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा इखिरो विश्वव्यचाभातो गन्धर्वस्तस्यापो अप्सरस ऊर्जो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा भुज्युः सुपर्णो जज्ञो गन्धर्वस्तस्य दक्षिणा अप्सरसस्तावा नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा प्रजापतिर्विश्वकर्मा मनो गन्धर्वस्तस्य ऋक्सामन्यप्सरस इष्टयो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा भट्टाभ्यः स्वाहा स नो भुवनस्य पते प्रजापते जस्य त उपरि गृहाजस्य वेह अस्मै ब्रह्मणेऽस्मै क्षत्राय महिषर्म च स्वाहा समुद्रोऽसि नभस्वा नार्द्रदानुः शम्भुर्मयो भूरभिमाब्धाहि स्वाहा मारुतोऽसि मरुताङ्गणः शम्भुर्मयो भूरभिमाब्धाहि स्वाहा वस्यूरसि दुवस्वाञ्छम्भुर्मयो भूरभिमाब्धाहि स्वाहा जास्ते अग्ने सूर्ये रुचो दिवमा तन्वन्ति रश्मिभिः ताभिर्नो अद्य सर्वाभिरुचे जनाय नस्कृधि जावो देवाः सूर्ये रुचो गोक्ष्वे खुजा रुचः
इन्द्राग्नीताभिः सर्वाभिरुचन्नो दत्तबृहस्पते रुचन्नो देहि ब्राह्मणेषु रुचगुराजसूनस्कृधि रुचं विश्येषु शूद्रेषु मयि देहि रुचारुचं तत्त्वाजामि ब्रह्मणा बन्दमानस्तदाशास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोध्युरुषगु समान आयुः प्रमोखीः स्वर्णघर्मः स्वाहा स्वर्णार्कः स्वाहा स्वर्णशुक्रः स्वाहा स्वर्णज्योतिः स्वाहा स्वर्णसूर्यः स्वाहा अग्निञ्जुनज्मि शवसा घृतेन दिव्यगु सुपर्णं वयसा बृहन्तम् तेन वयं गमेमब्रध्नस्य विष्टपग्स्वोरुहाण अधिना कमुत्तमम् इमौ ते पक्षा वजरौ पतत्रिणौ जाभ्यग्गुरक्षाग्गुस्य पहग्गुस्यग्ने ताभ्यां पतेम सुकृतामुलोकं जतरेखयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः इन्द्रदक्षः श्येन रेता वाहिरण्यपक्षः शकुनो भूरन्युः महान् सदस्थे ध्रुव आनिखतो नमस्ते अस्तु मामाहिगुषीः दिवो मूर्धासि पृथिव्यानाभिरुर्गपामोखधीनाम् विश्वायुः शर्म सप्रधानमस्पधे विश्वस्य मूर्धन्नधितिष्ठ सुश्रितः समुद्रे ते हृदयमप्स्वा यूरपो दत्तो दधिं भिन्त दिवस्पर्जन्यादन्तरिक्षात् पृथिव्यास्ततो नो वृष्ट्याव इष्टो जज्ञो भृगुभिराशीर्दावसुभिः तस्य न इष्टस्य प्रीतस्य द्रविणेहागमेः इष्टो अग्निराहुतः पिप्रतु न इष्टगुहविः स्वगेदं देवेभ्यो नमः जदाकूतात् समशुश्रोद्रेदो वा मनसो वा संभृतं चक्षुषो वा तदनुप्रेतसुकृतामुलोकं जतरेखयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः एतग्गुसदस्थपरिते ददामि जमावहच्छेवधिञ्जातवेदाः अन्वागन्ता जज्ञपतिर्भो अतरतग्गुस्म जानीत परमे व्योमन्न एतञ्जानाथ परमे व्योमन् देवाः सदस्थाभेदरूपमस्य जदागच्छात् पथिवृद्देवयानैरिष्टापूर्ते कृणवाधाविरस्मै उद्बुध्यस्वाग्ने प्रतिजागृहीत्वमिष्टापूर्ते सग्गुसृजेधामयञ्च अस्मिन् सदस्थे अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा जजमानश्च सीदत जेन वहसि सहस्रं जेनाग्ने सर्ववेदसम् तेने मञ्जद्नन्नो नयस्वर्देवे खुगन्तवे प्रस्तरेण परिधिना श्रुचा वेद्या च बर्हिखा रेचे मञ्जद्नन्नो नयस्वर्देवे खुगन्तवे जद्दत्तञ्जत्परादानञ्जत्पूर्तञ्जाश्च दक्षिणाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवे खुनो दधद जत्रधारा अनपेता मधुर्घृतस्य च जाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवे खुनो दधत अग्निरश्मिजन्मना जातवेदाघृतं मे चक्षुरमृतम् आसन्न अर्कस्त्रिधातुरजसो विमानो दस्रो घर्मो हविरश्मिनाम ऋचो नामास्मि जजुगुहि नामास्मि सामानि नामास्मि जे अग्नयः पञ्चजन्या अस्यां पृथिव्यामधि ते खामसि त्वमुत्तमः प्रणो जीवातवे सुव भार्तृहत्याय शवसे प्रेतनाकह्जाय च इन्द्रत्वा वर्तयामसि सहदानुं पुरुहूतक्षियन्तमहस्तमिन्द्रसंपिणक्कुणारुम् अभिवृत्रं वर्धमानं पियारुमपादमिन्द्र तव सा जगन्ध
विन इन्द्रमृधो जहिनी चाजच्छ प्रेतन्यतः जो अस्मां अभिदा सत्यधरङ्गमया तमः मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठाः परावत आजगन्धा परस्याः श्रेकग्गु सग्गु शायपविमिन्द्रतिग्मं विशत्रून्ता दिव्यमृधोऽनुदस्व वैश्वानरो न ऊतय अप्रयातु परावतः अग्निर्नः सुष्टुतिरूप पृष्ठो दिवि पृष्ठो अग्नेः पृथिव्यां पृष्ठो विश्वा ओखधीराविवेश वैश्वानरः सहसा पृष्ठो अग्निः स नो दिवा सरिगस्पातु नक्तम् अश्यामतं काममग्ने तवोति अश्यामरयिगुरैवः सुवीरम् अश्यामभाजमभिवाजयन्तोऽश्यामद्युम्नमजराजरन्ते भयन्ते अद्य ररिमाहि काममुत्तानहस्तानमसोपसद्य जज्ष्ठेन मनसा जक्षिदेवानसरे दतामन्मना विप्रो अग्ने धामच्छदग्निरिन्द्रो ब्रह्मा देवो बृहस्पतिः सचेतसो विश्वे देवा जज्ञं प्रावन्तु नः शुभे तवञ्जविष्ठदाशुघो नृं हे पाहि शृणुधिगिरः रक्षातो कमुतत्मनां हरिः ॐ स्वाद्विन्त्वा।